अउ कुमार भाई हवस जी? कुमार भाई हाबे का? अरे वो ड्यूटी गे हे जी। बइठ सकथन का? तुमन कोन हा? हमन हा कुमार भाई के खासम खास हरन। अच्छा, हव, आ बइठा। पानी पियाव। बहू, पानी ला सगा मन बर। पूजा करत हँव दादा। अच्छा, पूजा करत हँव कहाथे बहू ह, त मिही जात हँव लावँव पानी। हालांकि मोला पियास नइ लगत हे, तभो ले पानी मांगे हँव। अच्छा। मोला पियास नइ लगत हे, तभो ले पानी पियत हँव, त काबर पियत हँव कि पूछ ना गा। बता ना गा। देख गा, अब तुँहर घर में सगा आए हँव, अउ चाय नइ पीहूँ, नाश्ता नइ करहूँ, भात घलो नइ खाहूँ, त तुमन कहू कि देख तो गा, सगा आए रिहिस हे, अउ चाय घलो नइ पीस, नाश्ता नइ करिस, अउ भात घलो नइ खाइस, अइसे कहू, तेकर सेती पानी ला पियत हँव। त पानी ल काबर पियत हस? कम से कम ये तो कहू, सगा आइस त पानी ला पीस। तोरो कहना सही हे। का हे गा, मोर कहना हमेशा सही रथे। एक बात। अउ दूसरी बात? अउ मोर एक ठन ये आदत हे, मैं झूठ भले बोलथँव, लेकिन कभी गलत बात बोलों नहीं। अच्छा, त तुमन चाय नइ पिया? वाह, पियाबे त काबर नइ पीबो का? पी देबो। माने चाय पीहू? चाय पीबो का? पोहा बनाबे त पोहा घला खा देबो। कइसे रे? हव। पोहा ह सिरा गे, आजे सिराइस हे। तेकर ले भजिया खा लेबो काका, मौसम भी अच्छा हे। अरे, भजिया तो खाते रथन बा। तेकर ले आलू गुंडा बनवा देन गा, उही म काम ला चला लेबो। त साथ में कढ़ी वाली चटनी होना चाहिए। सही फरमात हे टूरा ह। लगथे तोर संगति म सीख गे हे। कइसे जी? हव, जब ले एकर संगति ल पकड़े हँव ना, तब से महूँ कूठा पर गे। लेकिन सगा हो, आलू गुंडा तत्काल नइ बन सके। त पूड़ी बनवा देव। अउ साथ में आलू मटर के सब्जी। हव, एकदम सही कहाथे टूरा। अबे साले। ओ, पूड़ी बना दे सगा मन बर। अउ आलू मटर के सब्जी। अउ साथ में आलू मटर के सब्जी के मांग करत हे छोटे दाऊ ह। त तुमन ह चना बोथव सियान? हव। त एसो चना कतना होइस सियान? ओही 7 कुंटल होइस। त सबो चना ला बेच देथव कि कुछ खाए बर रखथव? कुछ ला खाए बर रखथन, कुछ बीजा भी रखथे। त रोटी पीठा बनवाए बर चना ला पिसवा भी हो? हाँ, चना ला पिसवा के रखे भी रथन। अभी चना पिसान होही? काबर जी? त अइसे कर ना, उही संगे संग एक आध घाना भजिया निकाले बर बोल दे तो। अउ साथ में टमाटर वाली चटनी, सिल में पीसे वाला। सही कहाथे टूरा। पूड़ी बनाए के बाद एक घाना भजिया घला निकाल देबे वो। काका। हाँ बेटा। सेवई भी खाए के मन लगत गा। ए सियान। हाँ। एक बात अउ रिहिस, बुरा मत मानहू। अरे बता ना जी, बुरा माने का बात? लइका ह सेवई खाए के मन लगत कहाथे। ओमे कोई बात नहीं है, तुमन हा नाती खास आदमी हो, सेवई घला बनवा देथंव। अरे सेवई घला बना दे वो। आओ कुमार भाई, लगथे पहचानत नहीं हस। हाँ रे भैया, कहाँ पहचानबे, ते त बड़े आदमी बन गे हस। ये सारा मन कहाँ से आगे? अउ सब बने बने जी कुमार दोस्त? तुमन आगे हो त का बने रहूं सारा हो। का सोच में पड़ गेस? कुछ नहीं बाबा। हाँ। एक कना तो। हाँ ले बता। ये सारा मन कब के आहे? अभी आइस। का का फरमाइश करत सारा मन? मने? का का खाबो कहाथे? पूड़ी अउ आलू अउ मटर के सब्जी। भजिया अउ टमाटर के चटनी, उहू म पीसे वाला, अउ कहत हे सेवई। हत तोर सारा हो, ये मन ला घर में काबर घुसन देस सारा मन ला? ये मन ह तोर खास आदमी अन किहिस हे, तेकर सेती बइठारे हंव मैं ह। भारी कुटहा सारा मन। कुमार भाई, आ ना, बइठ ना यार। अरे यार, तुम सारा हो। ते जा, मैं तो कहा था मैं यहाँ। अउ कतना समय लगही पूरी सब्जी में? अबे साले। थोड़ा समय लगही। अच्छा, त तुंहर घर अभी शादी होइस हे, त के किलो के पापड़ बनवाए रहे? 2 किलो के। त सगा सोदर में तो सबो पापड़ सिरा गे होही। हाँ, कहाँ बचही गा सगा सोदर में, सबो पापड़ सिरा गे होही। नहीं, कुछ पापड़ बाँचे होही अभी। अइसे? हाँ। त पापड़ ला फोड़वा देतेव, टाइम पास खात रहतेन। पापड़ ला फोड़वा देतेंव गा, लेकिन बरसात के मौसम हे, वो सिता गे होही, वो नहीं फूट पाय। अरे कोई बात नहीं, हमन ह सब ला खा देथन। ना रे? हाँ, मोर सीथा पापड़ एक नंबर लगथे। हो, अउ पापड़ घला फोड़ देबे ओ। गोय, दाई काबर दुखी हे? डोकरी दुखी हे। त? डोकरी काबर दुखी हे? ते बता, दाई ल का बोलेस ते हा? मैं डोकरी ल का बोले हंव? ते दाई ल कुछ न कुछ बोले होबे। अरे कुछु नहीं बोले हंव जी। बता कहाथंव ना। मोर से ते ऊंचा आवाज में बात करथस रे। हव करहूं। मैं कुछु नहीं करेंव कहाथंव ना बे। बता केहेंव ना। का बतांव बे? अरे सुन न सियान। का जी? अरे झगड़ा बाद में होत रहू, पूरी बन गे होही त मंगवा ना। बबा, मोला जवाब चाहिए। का जवाब देबे? मोर दाई ल दुखी काबर करेस? अब जादा झन बोल, नहीं झापड़ लगाहूं। मोला झापड़ लगाबे? हव। कइसे लगाबे? ले बता तो। अइसे झापड़ लगाहूं। मजा नइ आइस। अभी मजा नइ आइस। रह जा, लउठी लान दे। लउठी मारबे? हव। कइसे मारबे? मार के बता। हव। अइसने मारहूं। त तोला मारना चाहिए यार, मोला काबर मारथे डोकरा ह? वो का हे यार, बबा ह तोला मार के मोला बतात हे कि मोला कइसे मारही बबा ह। अइसे बतात ना गा। अउ मार के बतांव का? अरे भाग बे, डोकरा बगिया गे। डोकरी सही में दुखी हे का जी? नहीं। भजिया बना डरे का? हव। जा मंगा त। लगथे माहौल शांत हो गे। ते मोला भजिया खवाहूं केहे रे। लगथे माहौल शांत नहीं होय। भाई के, हमन आन दिन आबो। अबे साले।